अऊज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलाम अला अशरफिल अंबिया'i वल मुरसलीन अबुल क़ासिम मुस्तफ़ा मुहम्मद व अला आलिहि तय्यबीन अत्ताहिरीन अल-मअसूमीन अल-मज़लूमीन सियमन अला बक़ियतिल्लाहि फ़िल अर्ज़ीन व रहमतुल्लाहि व मग़फ़िरतुहु अलल मुतमस्सिकीन बिविलायतिहिम व मुहब्बीहिम सियमनिल हाज़िरीन व लअनतु दाइम अला अअदाइहिम अजमईन मिनल आन इला क़ियामि यौमिद्दीन। रब्बि इश्रह ली सदरी व यस्सिर ली अमरी वहलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली। आज शु मुनासिबत वफ़ात जनाब ज़ैनब कुबरा सलामुल्लाहि अलैहा बउनवान शीअए अमीर अल मोमिनीन सलामुल्लाहि अलैह यम दो जमा गसान तो अमिस अजीम शख्सियत जिक्र करान ताकि हक हेको न अम सुन नख वलित मगर तिमन मज त गो न शामिल पगह रोज क़यामत कि यमो न हक अदाई मज कदम त तुलमुत आस चूँकि अम सुन यानी जनाब ज़ैनब कुबरा सलामुल्लाहि अलैहा अम सुंद हक न फ़कत शियन न फ़कत सुन्नियन बल्कि तमाम आलम बशरियत सो इत कन कि इस अजीम वाक़आ अखट हिजरी मज सरजमीन करबलास पे सपुद रोनुमा सपुद तो सो वाक़ा यथ यथ कन ताबीर करान कि इस्लाम हसा गो तजदीद हयात लोग इस्लाम तम साथ अहया गो इस्लाम युस वार वार ख़त्म आमुत करने अत जुमरस मन सारी मुसलमान कि सारी मुसलमान ये इत्तफाक अत पे थवान कि अगर न करबला गया ये इस्लाम इत कन पैगम्बर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अस निश वातनो तिथ कन यी हन ये कह तो दोयम ताबीर अजीम इनकलाबस करान कि यह हसा अख इंसान साज तो इंसानियत अहया करन वोल वाक़ा कि तिम अकदार इंसानियत यम दो खो ख़त्म गमत तो यमन कोशिश कर ख़त्म करने तिम अकदार तिम वैल्यूज़ तिम हसा बचे इमाम हुसैन अलैहिस्सलामन रोज़ आशूरा दर करबला अत तनाजुरस मन सारी इंसान तो यह वाक़आ तो यह आशूरा तो यह इमाम हुसैन अलैहिस्सलाम कुर्बानी यह रोज़ हा करबलासी मज अगर ज़ैनब नबूद अगर न जनाब ज़ैनब कुबरा सलामुल्लाहि अलैहा सो अजीम इनकलाब जिम्मेदारी पन्न शानन पे तुलित यह दुनियास वातनाया यह करबला गहा दफन करबलास लिजा इनकलाब इस्लामी वनवोसा तजदीद हयात इस्लाम वनवोसा या तजदीद अकदार इंसानी वनवोस तमाम बशरियत हक अली मुर्तज़ा अलैहिस्सलाम अमिस कोरी अमिस वनान ज़ैनब कुबरा तो बउनवान जिम्मेदार नफर यवान तो अम जिक्र करान हाला तारीख़ी लिहाज यम वनकि दौर हाजिर यम मुवर्रिखीन मुहक्किकीन तारीख़स मज तिमन निश अत मज कह शक कि अमिस
हजरत सुंद वफात 15 रजब 62 हिजरी यानी अत पे वनकस तकरीबन कह तुत बहसा गसान के बाजी मुवर्रिखीन ताबीर करान अत शहादत बाजी वनान वफात यम शहादत तिम वनान चूंकि यह हसा तमि इनकलाबच अख कड़ी जिंद रूज तो यमिस यह जिम्मेदारी अम सुन जहाद ओस यह इनकलाब दुनियास तान वातुन तो यीतिस कालस यथ दुनियास मज कम करबला पत तथ दौरान हसा यह जहाद करान लुकन फिक्र तारान हुसैन इब्न अली क्या गो शहीद करबलास मज रोज़े आशूरा यह क्या दलील तो इस जहाद करान करान तो यह गई फोत यह सब गई इस जहादस मज यम दुनिया गछ सह मुजाहिद आसान शहीद लिजा नसा अत मज हिचकिचाहट कि वनो शहादत जनाब ज़ैनब कुबरा या ब्याख अख तरीक इस वनकस तिमन मुजाहिदन यमन जंगस मज जख्म लगे या तुथ मसल पेश कि तिम रोजन अमि जंग पत कैंचस कालस जिंद पत करन वफात तिमन तस लिखान यम हसा गई शहीद तो जनाब ज़ैनब कुबरा सलामुल्लाह अलैहा सो अख शख्सियत अत वाक़े करबलास मज यमिस अत वाक़ास मज जख्म आय रूही तो जिस्मी तो यम जख्म रूद जनाब ज़ैनबस तो यह गो वजह कि 61 हिजरी माह मुहर्रम गो रोज़े आशूरा गो करबलास मज इमाम हुसैन शहीद तिम असहाब तो तिम अहल बैत है तम पत अख वरी तो कस तान रेत हेको वनित कि जनाब ज़ैनब तो जहान गसान तो यह ज़ाफ़ जिस्मी तिम हालात बन कि यम पत आखरस बने सबब वफात जनाब ज़ैनब सिंह तिमन ताल्लुक करबला अगर न करबला गछा शायद जिंदगी मा आसा चर इत मे अर्ज कोर चूंकि पानस वन शीए अमीर अल मोमिनीन वन मुहिब इमाम हुसैन अलैहिस्सलाम लिजा पानस पे फर्ज जानन कि पगह रोज क़यामत तम साथ सारे खड़ा करन कम से कम गो तिमन मज आसन कि वनो कि परवरदिगारा युहुंद हक ओस अल्लाह अस होक नख वलित क्या क्या युहुंद हक ओस वारिया हको नख वलित मगर कोशिश कर यहज याद जिंद थवन यहज जिक्र कर तो यहंदन मुसीबतन पे गिरिया कर अस तुल अख कदम उम्मीद कि अस गुनाहगारन बख्शन खतर तुलक 10 कदम वनकस मनावान यह दो बनुमान वफात या शहादत जनाब ज़ैनब सलामुल्लाह अलैहा यह सारी खुशी यम ओत्र पे अला बाकिन वरियन ति चूंकि 13 रजब विलादत अमीर अल मोमिनीन यह बड़ खुशी मगर सती वफात जनाब ज़ैनब कुबरा यह खुशी ज़्यादा कालस रोजान तो आज योहस गो वह बनो नवरोज 13 रजब यह आव कुन गई जु खुशी कि अस पन्ने अमे कल्चर हिसाब पन्ने सकाफती हिसाब नवरोज थोड़ा जूठ पहमन मनावान कम से कम हफ्त खंड या यथ वनो यीतिस कालस लिज सुन मोकल तीतिस कालस नवरोज पकान यम सात मोकलो तो नवरोज तो मोकलो यह खुशी त्रव
أتی کہِ آز دۄہَس منٛز ہیٚکہِ نہٕ کانٛہہ کٲنٛسہِ مُبارک کٔرِتھ آز دۄہَس منٛز ہیٚکہِ نہٕ کانٛہہ کٲنٛسہِ دعوت کٔرِتھ ژٕ یہِ میون گرٕ اَسہِ چھُ خوشی اَسہِ چھُ نوروز ژٕ یہِ نہ اَتھ لٔج برٛیک تہٕ طبیعتن یَتھ برٛیک چھِ لگان تَتھ چھُنہٕ پَتہٕ مَزٕ یِوان کِہیٖنۍ تہٕ قۄدرٔتی کَتھا یِم اِنسان یۄس جماعت یہِ خوشی ترٛایہِ تہٕ غم رَٹہِ ییٚمہِ سُنٛد غم رَٹہِ سُہ لاگہِ تٔمِس مٲلِک پَگاہ اِنشاء اللہ روزِ ماشاء اللہ تہٕ سۄے چھِ اَسہِ اُمید تہِ دوٚیِم چیٖز چھُ یہِ کہِ دُنیاہَس منٛز چھِ یِم حوٲدِث گژھان واقعات رونما گژھان یِمن واقعاتن منٛز چھُ کینٛہہ شخص کانٛہہ چھُ مُثبت رول ادا کران کانٛہہ چھُ منفی رول ادا کران تہٕ یِم واقعات رونما گژھنس منٛز چھُ اِنسانس اکھ اہم رول آسان یہِ تاریٖخ اگر أسۍ نِمو یِتھ کٔنۍ عُلمایہِ تاریٖخ یا عُلمایہِ فلسف فرماوان چھِ کہِ یہِ ہسا چھُ اکھ کُلیت اکھ یتھ ہسا چھُ حیات یتھ تاریٖخس یتھ چھُ شعوٗر یہِ چھُ پکان یہِ چھنہٕ رُکان کینٛہہ تہٕ یِم حرکت اتھ تاریٖخس دِوان چھِ تتھ مُتعلق چھِ مُختٔلِف نظریات اکھ نظر چھُ یہِ کہِ تِم اِنسان یِم پننہِ وقتٕکۍ قہرمان آسان چھِ یِم چھِ تِم شخص آسان یِم تاریٖخ بناوان چھِ بعضی چھِ تِم نفر یِم تٲریٖخی چھِ بعضی چھِ تِم نفر یِم تٲریٖخ بناوان چھِ مثلاً ذِکِر گژھِ تٲریٖخٕچ کُنہِ جایہِ اتھ منٛز یِن لیکھنہٕ فلٲنۍ ہسا اوس فلٲنۍ ہسا اوس فلٲنۍ ہسا اوس بیاکھ نفر چھُ سُہ یہِ اگر نہٕ سُہ حرکت کرِ تاریٖخ بنہِ نہٕ کِہینۍ تٔمۍ سٕنٛدِ حرکت سۭتۍ چھُ تاریٖخ بنان تہٕ یِم اِنسان چھِ اتھ تاریٖخس منٛز ہمیشہِ زِندٕ روزان تہٕ یِم چھِ تِم اِنسان یِم امہِ پتہٕ کٮ۪ن نسلن خٲطرٕ اُسوا چھِ بنان اُلگوٗ چھِ بنان مُعلِم چھِ بنان تہٕ نسل یِم امہِ پتہٕ یِوان چھِ تِم ییٚلہِ یہِ تاریٖخ پران چھِ تِم چھِ یِمن پنُن پیشرو بناوان رہبر بناوان کیازِ یِہُنٛد رول چھُ آسان تِتھُے تہٕ أسۍ سٲلِم ضمیٖر وٲلۍ سٲلِم عقل وٲلۍ أسۍ چھِ کوٗشش کران کہِ اگر أسۍ تاریٖخ پرو تاریٖخس منٛز یِم شخصیات پرو أسۍ وٕچھو دۄشوے مُثبت تہِ تہٕ منفی تہِ مگر چوٗنٛکہِ أسۍ چھِ سٲلِم أسۍ چھِ پرٛٮ۪تھ لحاظہٕ ٹھیٖک لِذا چھِ أسۍ تِمن افرادن پنُن اُسوٕ بناوان یِہُنٛد کِردار مُثبت آسان چھُ منفی نہٕ مثلاً یِہوے نِمو أسۍ عمرِ سعد بناوون نہٕ أسۍ پنُن اُسوا کینٛہہ ییٚلہِ کہِ سُہ تہِ چھُ اکھ نفر تاریٖخِ کربلاہس منٛز ییٚمِس اہم رول چھُ ییٚلہِ أسۍ یِتھ کٔنۍ وٕچھو کہِ عمرِ سعد اگر نہٕ آسہِ ہا واریاہ چیٖز گژھن نہٕ کِہینۍ ہُرملا اگر آسہِ ہا نہٕ واریاہ چیٖز گژھن نہٕ کِہینۍ گوٚو بہرحال أسۍ چھِنہٕ یِمن پنُن اُسوا بناوان کینٛہہ چوٗنٛکہِ سانہِ فِکرِ سانہِ عقیٖدٕ سانہِ آیڈیالجی حساب چھُ یِمو منفی کِردار ادا کوٚرمُت أسۍ چھِ ژھانڈان اتھ واقعس منٛز مُثبت کِردار یِم مُثبت کِردار أسۍ رٹووکھ تہٕ پتہٕ بناووکھ پانس خٲطرٕ اکھ رول ماڈل وٕچھو یِمو کیاہ چھُ کوٚرمُت یِم کِتھ کٔنۍ وٲتۍ اتھ درجس أسۍ تہِ کرو اتھ فالو پتہٕ پکو تہٕ بناوو أسۍ تہِ پنٕنۍ زندگی تقریٖبن نزدیٖک بیٚیہِ حظ تہٕ کوٗشش روزِ سٲنۍ کہِ یِتھ کٔنۍ یِم روٗدۍ زِندٕ تِتھ کٔنۍ گژھو أسۍ تہِ روزٕنۍ زِندٕ زندگی چھنہٕ یہِ یُس أسۍ ییٚتنس یہِ 10 ؤری کڑان زندگی چھِ سۄ زندگی یۄس سانہِ پتہٕ چھِ یعنی تیُتھ کِردارا کرو أسۍ ادا ییٖتِس کالس تاریٖخ یی لیکھنہٕ تیٖتِس کالس گژھِ سون ناو یُن لیکھنہٕ جناب زینب کُبرا سلام اللہ چھُ سُہ اکھ کِردار امہِ تاریٖخُک کہِ تا ابد ییٖتِس کالس نہٕ
तो क़यामत हला मानो यीतिस कालस मुवर्रिखीन लेखन तारीख अत मज बड़ो किरदारों मज किरदारा सह जनाब ज़ैनब कुबरा सलाम यम तारीख रुख मोड़ान यम तारीख साज आसान जिम्मेदार नफर यम गैर जिम्मेदार नफर आसान यम या इत वनो यम सो जिम्मेदारी समझान सो जिम्मेदारी पन्न शानन पे तुलान तो सो जिम्मेदारी बिनावे अहसन नख वालान सो जिम्मेदारी नख वाल सो नाव हमेशा रोजान तो यह जिम्मेदारी तारीख साज आसान मसलन इमाम खुमैनी रज़ियल्लाहु अगर तमाम सोरे मिटे तम सु नाव मिट क्या तम बदलो तारीख रुख पन्ने पद अक तरीक तारीख ईरान पकान तम कोर तथ रुख चेंज यानी अक वक्त जहनसी मज यह कि यह कौम गछ बेदार जा पत कर डिक्टेटरशिपस खिलाफ कयाम पत गछ यह कामयाब अख नफरा आव तम कोर तुथ रोल अदा कि तम सारी वहम गुमान अम ब्रोट तम गई सारी खत्म अत बदलो नई रुख आव अत मकतब तारीख साजस सत वाबस्तगी थवान मकतब तशय्यो अमि मकतब प्रत अख फर्द अम पन्ने पन्ने विज तारीख बनोज यम वाबस्त अत सत गो इथी बन यानी सान सत तारीख बन तारीख गु ब्रोट पकन यीत काल सोन जिक्र कर या असलन तारीखी वजूदस मज यीतिस काल सोन क्या तथ मकतबस सत वाबस्तगी थवान युस यम चीज करान कर्मुत शुर बचन बनो तारीख शुर बचन ये कि सह प्रथ लिहाज मोहताज मोहताज मगर तम सद एक असन तबसुमन तम सद एक सह नजर सोरे बदलो यह बच कत सत वाबस्त यह मकतब हुसैन यह मकतब अमीर अल मोमिनीन यह अत सत वाबस्त यह परवरिश याफ्त अमे मकतब तो यह मकतब बरित यमो तालीमातों सत कि यह इंसान तिथ करान दिवान ब्रोट कन मुआशरस कि बाजी वक्त इंसान दपान यह मोजज़ यह हेक नॉर्मल इंसान बनित यह मोजज़ यथ बाजी मसलन वनान इमाम खुमैनी सु इनकलाब मोजज़ दरहाल कि सह मोजज़ कहीं सह कम तमिस मगर यह मकतब इथी अफराद त पैदा करान तो यम दावेदार अमे मकतबक अस मज गोस कह आसन तो दोयम कत यह कि यह मकतब तशय्यो यथ वनान इस्लाम प्योर फॉर्म इस्लामस नबर यह कहीं तशय्यो गैर अज इस्लाम कह बल्कि इस्लाम तशय्यो यानी इस तशय्यो वनान मजहब शिया यह वनान यह हसा सह यह अम ब्रो अर्ज कोर्मुत उलमा नश तुम बूजमुत खुदा थन तिम सलामत कि ज तरीक इस्लाम रटनस बाद अज पैगम्बर दो तरीक रोट मुसलमानों इस्लाम यम साथ पैगम्बर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यम जहान गई एक तबका रोट इस्लाम असहाबों जरिए एक तबका रोट इस्लाम अहलुल बैत जरिए एक रोट घर के बोचो जरिए एक रोट घर के बोचो नबर फर्क यमन यम पैगम्बर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सह 24 घंटे वथान बेहवान एक ग्रुपन न्यू इस्लाम यमो नश यम वथान बेहवान तमिस सत मुआशरत करान 24 घंटे तमिस सत तो बे तम सद मकतबक आला तरीन नमून
امی تشیع کی دعوا کہ پیورسٹ فارم یس اسلامس سہ ہسا تشیع تو یہ مکتب اس پرورش کران کلن ونو اسلام اس پرورش کران اسہ یمن افرادن ہند محبت گژھان کیازِ یم چھِ پرٛٮ۪تھ لحاظ سٲلِم نہ چھُ اسہِ پیغمبر وٕچھمُت نہ چھُ اسہِ گۄڈنیُک امام وٕچھمُت نہ چھُ اسہِ دوٚیِم امام وٕچھمُت بٔہمِس امامس تام چھُنہٕ اسہِ کانٛہہ وٕچھمُت نہ چھُ اسہِ امام زادٕ وٕچھمُت أسۍ زانوکھ نہٕ یِم کِہیٖنۍ مگر محبت یُس اسہِ یِہُنٛد دِلن منٛز سُہ چھُ اسہِ مجبوٗر کران مجلسن منٛز یِنس سُہ چھُ اسہِ مجبوٗر کران محفلہٕ انعقاد کرنس سُہ چھُ اسہِ مجبوٗر کران کہِ تُہۍ ترٲیِو سا سورُے کارٕبار آز چھُ امہِ خاندان کِس أکِس فردٕ سُنٛد وفات تُہۍ ترٲیِو کارٕبار سورُے تُہۍ یِیِو کٔرِو مجلس یہِ چھُ محبت اتھ چھُنہٕ شکا کیازِ چھُ محبت چوٗنٛکہِ یِم چھی تِتھی شخصیت یِم چھِ انسانہِ کٲمِل یِم چھِ اعلیٰ تریٖن درجن پٮ۪ٹھ بہٕ ٲسۍ ییٚتہِ اکھ سٲلِم انسان مےٚ چھِ یِم افراد خۄش کران یِہُنٛد محبت چھُ آسُن تہِ گژھِ بٮ۪مارسٕے چھِ کھران سٲری چیٖز چھُنہ بٮ۪مارس اگر تُہۍ وازوان تہِ برونٛٹھ کنہِ تھٲیِو سُہ چھُنہٕ بِچارٕ دپان ہے مےٚ نہ لگان مزے تُہۍ اگر مےٚ خبر کیٛاہ تہِ دِیِو مےٚ چھُنہٕ آب تہٕ جوٗس چھُ یہِ کتھا ژھٹہٕ رس تہٕ وازوان چھُ یہِ چھِ کران مےٚ چھُ سسٹمٕے ڈوٚلمُت وۄنۍ تُہۍ مےٚ خبر کۄس بلاے دیٖتو یہِ چھُ میانہِ خٲطرٕ چھُنہٕ یہِ طوٗفانا کینٛہہ یہِ چھُ سٲلِم انسانس تران فکرِ یتھ کیُتھ مزٕ چھُ تہٕ یِتھ کیُتھ بے مزٕ چھُ أسۍ اگر سٲلِم چھِ اسہِ ترِ فکرِ کہِ یِم عظیٖم تہٕ اعلیٰ شخصیت یِم کیاہ چھِ یِم کتھ مقامس پٮ۪ٹھ چھِ یِم کۭتیاہ خوٗبصوٗرت چھِ تہٕ اسہِ چوٗنٛکہِ سٲلِم چھِ اسہِ گژھِ یِہُنٛد محبت یِمن بِچارٮ۪ن سسٹم ڈوٚلمُت آسہِ تِمن چھِنہٕ یِم باسان اصل تِمن چھنہٕ پہچانٕے گۄڈٕ گژھان اصل گوٚو کیاہ تِم چھِ بٮ۪مار انسان تِمن ہٕنٛز کتھ کرو نہٕ أسۍ کینٛہہ یِم سٲلِم انسان چھِ تہٕ انشاء اللہ خۄدا تھٲیِن بِبرکتِ محمد آلِ محمد اسہِ یِمنٕے سٲلِم انسانن سۭتۍ اسہِ چھُ تران فکرِ کہِ اسہِ اگر کانٛہہ ونہِ دپہِ ہے راتھ اوس نوروز وُنہِ چھُ سِنۍ ڈِکچن منٛزٕے تُہۍ کوٚت درٛایِو حُسین حُسین کرنہِ تۄہہِ کیٛاہ گوٚو أسۍ چھِ ونان نہ یتھ لگہِ نہٕ آز مزٕ کِہیٖنۍ کیازِ آز چھُ أکِس جان انسان سُنٛد وفات تہٕ تٔمۍ سُنٛد محبت یُس مےٚ دِلس منٛز چھُ أمۍ چھُ آزٕ اکھ نٔو کیفیتا مےٚ منٛز ترٲومٕژ سُہ گوٚو غم غمس منٛز چھِنہٕ یِم چیٖز لگان کِہیٖنۍ مےٚ چھُ محبت أمۍ سُنٛد یہِ چھُ درٛامُت ییٚمہِ جہان آز بہٕ کرٕ اظہارِ غم یہِ چھُ محبتُک تقاضہٕ آز چھُ بہتر مےٚ اظہارِ غم کرُن تہٕ یِمن چیٖزن لگہِ نہٕ مےٚ مزٕ کِہیٖنۍ آ ییٚمہِ دۄہ ولادت آسہِ تمہِ دۄہ کرٕ بہٕ یِتھ کٔنۍ تُہۍ بوٗزمُت چھُو حدیٖث چھُ کہِ سٲنۍ شی ییٚمہِ دۄہ أسۍ خۄش آسو تمہِ دۄہ چھِ تِم خۄش آسان ییٚمہِ دۄہ أسۍ غمگیٖن آسو تمہِ دۄہ چھِ تِم غمگیٖن آسان تہٕ یہِ چھُ اکھ واٹھ اکھ اتصال اکھ اسہِ تہٕ یِمن عظیٖم شخصیتن یعنی أسۍ چھِ تیوٗت یِمن منژامٕتۍ تِہنٛز خوشی چھِ سٲنۍ خوشی یِہُنٛد غم چھُ سون غم یہِ چھُنہٕ غلط کتھ کٕہٕنۍ اگر انسان بڑٕ کھُلہٕ تہٕ آزاد فکرِ سۭتۍ تعصُب وغٲر ضمیٖر پاک ییٚمِس آسہِ ضروٗری چھُنہٕ سُہ آسہِ شی سُہ اگر بیٚیہِ کُنہِ مذہبُک تہِ آسہِ تٔمِس ییٚلہِ امیٖر المومنیٖن سلام اللہ علیہ سٕنٛز شخصیت برونٛٹھ کُن ترٛاوو تٔمِس ییٚلہِ جناب زینب کُبرا سلام اللہ علیہ سٕنٛز شخصیت برونٛٹھ کُن ترٛاوو أمۍ سٕنٛز کٲم برونٛٹھ کُن ترٛاوو تٔمِس گژھِ محبت أمۍ سُنٛد اتھ خٲطرٕ چھنہٕ اسہِ محنت کرٕنۍ اسہِ چھُ یُتُے یوت ونُن یِم کم چھِ یہِ گژھِ اسہِ تگُن ونُن یِم کم چھِ تہٕ تٔمِس گژھِ أمۍ سُنٛد محبت تُہۍ وٕچھِو کہِ یُتھُے تُہۍ تٔمِس ؤنِو کہِ أمِس عظیٖم انسانس کم مُصیٖبت آے تُہۍ وٕچھِو سُہ وَنہِ آرام سان درحالہِ کہِ شی آسہِ نہٕ سُہ کِہیٖنۍ اِوٕن مُسلمان تہِ آسہِ نہٕ کِہیٖنۍ
मगर ज़मीर गछस पाक अंदर गछस पाक आसन केस पाकस छ पाकस सत वाट लगान पाकस तो मकरिस लग न कुन जाय तो बे छ इंसान या दुनियाहस मज छांडनी तिमन नफरन यिंद तजुर्बे सत यिंद कलाम सत यिंद मवइज़ सत सो इस्तिफाद करे तो सो वत हेके आसानी सान तय कर तमिस ब्रोट कन तो जिंदगी मज गस कामयाब चूंकि कामयाब नफर यम यथ जिंदगी मज तिहुंद ये सह परान बोजान वुछान कलाम बोजान मवइज़ तिहुंद बोजान सह दपान मे मिल अख उस्ताद युस मे यथ रहनुमाई कर मे मिल अख रहबर युस मे यथ वत वत हाय बह डल न कह यस बह पाने वत तय कर मुमकिन मे लगन अथ वरी वाद मे थो रहबर अख ब्रोट कन यह वत तय कर्म या अमे वत हज पता सह मे हावान यह वत यम सात यम शख्सियात इन ब्रोट कन त्रावान यम यकदम तस्लीम गसान ब्रोट यकदम तस्लीम गसान तो अख जज्बा यिंदिस दिलस मज वथान तथ वन मोहब्बत वन मसला अख चीज मसला अस अगर तगि बशरियतस ब्रोट कन यह फर्जंद अमीर अल मोमिनीन ब्रोट कन त्राउन तमाम बशरियतस गछि जनाब ज़ैनब सुन मोहब्बत अख शक अस अगर तग यम सात तिमन मोहब्बत गो तिम करन ती अस करान तिमन वनो कि आज सह सह दो मसलन जनाब ज़ैनब बसकिंदर मदीन हो हरम कत जुत्रे रवायत ना या शाम मशहूर मारूफ शाम ब्या मिस्र ब्या मदीन हाला मदीनस मन अथ कह तति पता कि तिहुंद अथ तो यमन मुसीबतन आसन लगमित तिहुंद कति अलबत्ता दोन जायन हरम जनाब ज़ैनब कुबरा सलामुल्लाह दोन जायन हरम अख शामस मज ब्या मिस्रस ये अम जिंदगी ब्रोट कन त्रावान यमन अस वोन यमन शनाख्त गई तिम वनान खूब पे तिमन वनान तिम अच्छा यम अम सज कह निशानिया कह आ निशानी हरम कत शाम तिमन आसमान पेवान कलस पे कि मदीन कूर शाम कपर आय या मिस्र मदीन कत मिस्र कत मदीन कत शाम कत खुसूसन मसला यम सात शामुक जिक्र अमिस चूंकि अम बूजमुत यह सोरे यह क्या गई शाम कि शामस मन अमिस कह सुकूना म्यूलमुत कि यह गि शाम यह क्या करने गई यम ये बोजान दिल दजान वदान बे इंतहा उश त्रावान अमिस सवाल वथान अमिस जहनियत बनान खूब शामस मज कत पत अमिस वहरी इस्तकबाल कोरमुत ये अक लट कन लायहस अक लट यम चीज वहर कत बदलो अमिस बड़ यह पन्ने जाय जहनस मज यह तूफाना वथान कि यह क्या गो दरहाल कि यह अस सत मुंसलिक कि अम खुदा अमिस रसूल अमिस इमाम अमिस अत सत अम बूज अस तोग वन जनाब ज़ैनब कौन शख्सियत यी करान मसल तो सवाल कि अस तो अमिस क्या फर्क अस तो अमिस फर्क क्या यह ना सोन खुदा माना ना सोन रसूल माना ना सोन कुरान माना ना सह चीज मानान यथ पे अस मोहब्बत गो जनाब ज़ैनब कुबरा मगर यह ती करान यह करान यह तिथे कन उशारा कन मे पन्ने जाए सवाल वथान कि दलील क्या गई आया बह तो यह सा बराबर कि मे तो अमिस फर्क गस मा हंग तो मंग जनाब ज़ैनब मान
مان اصل اچھا معیار اس کیٛازِ چھُ محبت جناب زینب سُنٛد اتھ چھُ معیار اتھ چھُ مِلان یہِ چھُنہٕ ہنٛگہٕ تہٕ منٛگہٕ چیٖز کینٛہہ امام زاد چھُ واریاہ امام موسیٰ کاظم علیہ الصلوۃ والسلامس چھِ شُرۍ واریاہ أسۍ کۭتیاہ زانوکھ ما زانوکھ اگر نہٕ امام رضا اسہِ امام آسہِ ہا یہِ تہِ زانہون نہٕ کِہیٖنۍ اگر نہٕ جناب معصوٗم آسہِ حرم آسہِ ہا تہٕ اَسہِ آسہِ ہاکھ ووٚنمُت أمِس چھُ اکھ منزلت اکھ مقام اکھ أسۍ زانہوکھ نہٕ کِہیٖنۍ تٔتھۍ أنٛدۍ پٔکۍ چھِ واریاہ یِمن حالانکہِ بجی چھِ ونان نسا صحیح چھُ بجی چھِ ونان منصوٗب ہسا چھِ یِم مزار یِم حرم یِم قبرٕ یِم آستان یِم ہسا چھِ اولادِ موسیٰ بنِ جعفر علیہ السلام کھال کانٛہہ چھُ تپٲرۍ پکان کھال کانٛہہ چھُ باسان أسۍ زٲیِر حالانکہِ یِم تتِکۍ چھِ تِمن چھُ بدل اکھ یا بعضی اولاد أسۍ زانوکھ نہٕ تِم کِہیٖنۍ اسہِ کِتھ کٔنۍ گوٚو یِہُنٛد محبت اسہِ کیٛاہ دٔلیٖل گٔے تہٕ سٲنِس محبتس تہٕ ہُم سٕنٛدِس محبتس گژھِ گژھٕنۍ آسمان زٔمیٖن فرق سُہ تہِ ودِ أسۍ تہِ ودو سُہ تہِ چھُ دپان ییٚمِس آیہِ ییٖتیاہ مُصیٖبت بہٕ تہِ چھُس ونان تٔمِس آیہِ ییٖتیاہ مُصیٖبت بہٕ تہِ چھُس ودان سُہ تہِ چھُ ودان کُنہِ نتہٕ کُنہِ جایہِ گژھِ فرق واضح گژھٕنۍ چوٗنٛکہِ أسۍ چھِ ییٚمہِ مکتبٕکۍ شٲگرد سُہ چھُنہٕ ییٚمہِ مکتبُک شٲگرد سُہ چھُ تٲریٖخ بوزان أکِس تٔمِس اِنسان سٕنٛز ییٚمِس تاریٖخس منٛز اکھ مُہِم رول چھُ تاریٖخے اِسلام یُس پرِ تتھ منٛز اگر نہٕ یِم نفر کینٛہہ یِن تاریٖخٕے چھُنہٕ یہِ چھُ اکھ نظرا کران اتھ بشریت کِس تاریٖخس اتھ منٛز چھُ وٕچھان اکھ بعضی پستریٖن نفر بعضی اعلیٰ تریٖن پتہٕ چھُ یِمن زان پہچان أمِس سۭتۍ گژھان پتہٕ چھُ مُختٔلِف احوال یِہِنٛدۍ وٕچھان مٔنٛزۍ چھُ خۄش گژھان مٔنٛزۍ چھُ ودان یہِ گوٚو اکھ جماعت بیاکھ جماعت چھِ نہ یِم امہِ مکتبٕکۍ شٲگرد تمہِ ساتہٕ بنان چھِ ییٚمہِ ساتہٕ یِم یتھ دُنیاہس منٛز یِوان ییٚلہِ بچہِ زیوان أمِس چھُ کنس منٛز پران بیٚیِس کنس منٛز چھُس پران یعنی کیٛاہ یعنی سٲنۍ آیڈیالجی چھِ یہِ سون دیٖنی سسٹم چھُ یہِ یتھ گۄڈٕ خۄدا چھُ پتہٕ رسوٗل چھُ پتہٕ علی چھُ بہتریٖن کامہِ چھِ یِمہٕ چھِ أسۍ یِہوے ونان بچس ما چھِ امہِ وغٲر ونان أسۍ کِہیٖنۍ وۄنۍ اگر یہِ اسہِ منٛز زیادٕ پہمن مثلاً أسۍ اگر یِمن چیٖزن ہٕنٛز مُستحباتن یِمن چیٖزن ہٕنٛز پتہ آسہِ کوٗشش چھِ کران کہِ أمِس بچس گوٚژھ گۄڈٕنیتھ زیٚیہِ پٮ۪ٹھ پیوٚن أمِس گوٚژھ مزٕ یُن کربلُک أسۍ چھِ تراوان خاک أسۍ چھِ خاکہِ کربلا تُلان یہِ متھان أمِس وُٹھن گۄڈٕنیُک غذا یُس أمِس أسۍ دِوان چھِ یہِ چھِ أمِس دِوان أسۍ امام حُسین ایرانس منٛز تِم چھِ رلاوان آبہٕ رژھِ سۭتۍ پتہٕ چھِ سُہ ٹیُک تراوان أمِس اتھ پٮ۪ٹھ بِلاخرے تُربتہِ سیدٕ شُہدا یعنی ہۄ چھِ سٲنۍ آیڈیالجی ہُہ گوٚو اسلامُک آیڈیالجی فُل یُس أسۍ أمِس گۄڈٕنیتھ پران چھِ پتہٕ چھِس دپان یاد تھٲیزِ اتھ آیڈیالجی اتھ عقیٖدس ہٮ۪کن دُشمن بٔنِتھ تہٕ دُشمن ہٮ۪کن یہِ عقیٖدٕ ختم کرنس پٮ۪ٹھ کانٛہہ اقدام کٔرِتھ تمہِ ساتہٕ چھُ چون درس کربلُک یہِ ژےٚ کھٮ۪ن دِتُے اسہِ یہِ چھُ کربلُک یہِ ژےٚ کنس منٛز کوٚرُے سۄ گٔے آیڈیالجی اتھ کٔرزِ رٲچھ اتھ بٔنزِ رٲچھ در اگر کُنہِ ساتہٕ باسے یہِ نظامِ عقیٖدتی اسلٲمی ختم چھُ یژھان کانٛہہ کرُن تمہِ ساتہٕ ؤتھۍ زِ تِتھٕے کٔنۍ یِتھ کٔنۍ یہِ خاک یۄس ژےٚ اَسہِ تھٲوٕے أمۍ پایی ژےٚ یاد کربلاہس منٛز کیٛاہ آو کرنہٕ أسۍ چھِنہٕ ہنٛگہٕ تہٕ منٛگہٕ یِم چیٖز مانان أسۍ چھِنہٕ ہنٛگہٕ تہٕ منٛگہٕ جمع گژھان ییٚتنس مگر مسلہٕ چھُ اکھ چیٖز سُہ گوٚو یہِ کہِ سون محبت چھُ معرفتہٕ وغٲر اسہِ چھُ محبت یِمن شخصن اسہِ چھُ محبت یِمن حضراتن ہُنٛد اسہِ چھُ محبت واریاہ تِمن ہُنٛد یِمو یِم واقعات رونما کٔرۍ اسہِ چھُ محبت تِمن شخصن ہُنٛد یِمو وقتہٕ وقتہٕ اتھ اسلام کِس عقیٖدس رٲچھ کٔر اسہِ چھُ محبت مگر یہِ محبت
چھُ کیٛاہ یہِ چھَنہٕ اَسہِ پَتہ کِہیٖنۍ چوٗنٛکہِ اَسہِ چھَنہٕ آیڈیالجی اِسلامٕچ پَتہ کِہیٖنۍ. أمیٖر المومنیٖن سُنٛد محبت چھُ وٲجِب چوٗنٛکہِ اِمام چھُ. اِمام حسن مُجتبیٰ سُنٛد محبت چھُ اِمام چھُ. اِمام حُسین اِمام چھُ تا بٔہِم اِمام. یِمن ہُنٛد محبت چھُ اَسہِ دِلس منٛز تھاوُن تَتھ چھُنہٕ شک کِہیٖنۍ. حبیٖب ابن مُظاہر سُنٛد محبت کیٛاہ چھُ تھاوُن. حُر ابن یزید ریاحی سُنٛد محبت کیٛاہ چھُ تھاوُن. علی اصغر چھا اِمام ما چھُ لۄکُٹ بچہِ کانٛہہ ہیٚکیٛاہ ؤنِتھ مےٚ چھُنہٕ أمۍ سُنٛد محبت کیٛازِ چھُ تھاوُن. علی اکبر چھا اِمام ما چھُ 14 معصوٗمو منٛز چھا کانٛہہ نہ محبت کیٛاہ چھُ تھاوُن. حضرت عباس علیہ السلام اِمام چھا 14 معصوٗمو منٛز چھا نہ محبت کیٛاہ چھُ تھاوُن. اَسہِ اگر معرفت یِہٕنٛز حٲصِل گژھِ یُس کٲم أسۍ محبتہٕ سۭتۍ چھِ کران سۄ گژھِ پانے تَتھ چھُنہٕ پَتہٕ اَسہِ زور کَرُن کِہیٖنۍ خۄدا کٔرِنۍ درجات علی آغا صٲبَس تِمن وازن منٛز چھُو تۄہہِ بوٗزمُت مومِنن ہٕنٛز علامات چھےٚ کیٛاہ چھُنہ تۄہہِ بوٗزمُت. اکھ علامات مومِن سٕنٛدۍ چھِ ییٚمہِ ساتہٕ حُسین سُنٛد ناو یِیہِ مومِنس چھُ أچھ وَسان. یہِ چھُنہٕ ہنٛگ تہٕ منٛگ قٕصا کِہیٖنۍ یہِ چھُنہٕ معموٗلی چیٖز. کِتھ کٔنۍ وَسہِ أچھ کیٛازِ وَسہِ أچھ کُنہِ جایہِ ہے کانٛہہ اِمام حُسین مےٚ کیٛازِ وَسہِ أچھ یوٚتانۍ نہٕ مےٚ أمۍ سٕنٛز معرفت آسہِ. یہِ تہِ چھُو تۄہہِ تٔمۍ سٕنٛدِ زبٲنۍ بوٗزمُت کہِ ییٚمہِ ساتہٕ آدم سُنٛد توبہٕ قبوٗل گوٚو ییٚمہِ ساتہٕ جبرائیل امیٖن علیہ السلام آو جِنابِ آدم علیہ السلامس کہِ آدم ژٕ کر توبہٕ نَمَن 5 نفرن اَنُکھ ؤسیٖل. آدمن ییٚلہِ 4 دِنَس 4 پٔرِم دِل اوسُم خۄش. پوٗنٛژِس منٛز کیٛازِ گوٚو مےٚ دِلس تٲبیٖز. آدم چھُ مومِن آدمس چھُنہٕ ایٖمانس منٛز کانٛہہ کٔمی. علاماتِ مومِن چھِ خوٗب یہِ چھُ اَسہِ أسۍ چھِ اَمہِ نِش تھوڑا پتھ پہم. اَسہِ چھنہٕ محبتس سۭتۍ معرفت کِہیٖنۍ. یہِ محبتس سۭتۍ معرفت نہ آسٕنۍ یہِ چھِ اَسہِ کُنہِ جایہِ تیُتھ مُشکِل کران پٲدٕ کہِ أسۍ چھِ اَتھ محبتس منٛز حرام کار انجام دِوان. اَسہِ چھُ باسان یہِ گوٚو ٹھیٖک ییٚلہِ کہِ سُہ ٹھیٖک چھُنہٕ کِہیٖنۍ. شراب چیوٚن چھُ حرام چھا کِنہٕ نہ شراب چیوٚن چھُ حرام. تُہۍ یہِ شیطان سُنٛد ناو ہٮ۪تھ چیٚیِو تُہۍ یہِ بِسمِ اللہ کٔرِتھ چیٚیِو دۄشوٕنی صوٗرتن منٛز چھُ یہِ حرام. یہِ چھُ حرام یہِ گژھِ نہٕ حلال زٕہٕنۍ یہِ گژھِ نہٕ حلال. وۄنۍ دَپو أسۍ مےٚ ہسا چیوٚو محبتِ امیٖر المومنیٖنس منٛز شراب. أمِس چھُ پننہِ جایہِ شک اَتھ لگوو مےٚ محبتِ علی لِذا گوٚو شراب پاک. محبت چھُ أمِس تَتھ چھُنہٕ شک مگر معرفت چھس نہٕ أمِس چھنہٕ پَیی کہِ امیٖر المومنیٖن یُس چھُ أمِس چھِ لڑٲیی اَصلن اَتھ شرابس سۭتۍ. أمۍ سُنٛد پیغامٕے چھُ یی چوٗنٛکہِ شراب چھُ مُخالفت کرناوان خۄدایس سۭتۍ. امیٖر المومنیٖن ما ہیٚکہِ کانٛہہ کمپرومایز کٔرِتھ احکامن پٮ۪ٹھ ما کرِ. ییٚمہِ ساتہٕ کورِ قرض نیوٗ بیت المال منٛز ہار عیٖز دۄہ گۄناہ ما کوٚرُن کینٛہہ گۄناہ کوٚر نہٕ کِہینۍ. بیت المالس منٛز چھِ یہِ کنڈِشن کہِ اگر ہسا تُہۍ کانٛہہ چیٖز ییٚتہِ عٲریتن نِیِو مثلاً تُہۍ دِیِو 3 دۄہن 3 دِرہم تُہۍ ہسا ہیٚکِو کانٛہہ چیٖز نِتھ یُس تۄہہِ بکار لگیو. امیٖر المومنیٖن علیہ السلام چھُ کورِ دپان اگر ژےٚ پتہ آسی نہٕ یا اگر ژےٚ زورٕ نِمُت آسی اَمہِ چٮ۪ن احکامن ہٕنٛز پتہ آسی نہٕ بہٕ دِمہے کورِ. گۄناہ کوٚر نہٕ نوز باللہ شراب چیوٚو نہٕ کِہینۍ کوٚر نہٕ. تہِ کوٚرُن یہِ سٲری کران
तूफाना कोर्मुत एक बैतुल मालस मज माछ बोतल यह माछ बोतल अमीर अल मोमिनस बगराव अखा आव अम दप कम से कम किस पीऊ तो सुम यूता हिस्स मे अम तुल यह तो चोन अमीर अल मोमिन रोट अथ पे चे कथ तुल माछ अम वोनस याली मे कोर न गुनाह कहीं कम से कम यूता मे किस पींतस वोत यूता मे हिस्स अमीर अल मोमिन फरमो मुमकिन अम खुद चोर अत गुनाह क्या चे कोरुत गुनाह यह कि वन बगरावन चे तुलुत अगर अगर जानान आसहक यह सही चीज पत करहक मलय आमस पे दिम कोड अम सिंदिस मोहब्बतस मज कर गलत चीज पत अमिस वमेदवारी मे करे अमीर अल मोमिनीन कबूल यह कुस इस्लाम यह कुस तावना यह कम मारिफत चूंकि अस इस्लाम पन हिसाब बनोमुत अस अमीर अल मोमिनीन पनुन मे अत गर्ज यह या न मे अत क्या सुबह ये नवरोज मनावान तथ निस्बत दिवान अमीर अल मोमिन कि न शाह सुन मुबारक यह पता यह कि न वह गोस कत रलित तो गोस हो अमुक मतलब गोवा कि अमे दह करो कह हराम सह यल कुन जाए ईद खुदाय सज ईद फित्र ईद कुर्बान यह जश्न खुदायन इबादत अमे दह थमस तुलित नीलू गो आज तुम यल वह दौरू तुम माह रमजान 3 दोहन नीलू गो वह फाना करवुस आज यल आज किरामुल कातिबीन लिखान कहीं तुम कुन जाए बूजमुत मा बूजमुत सह हेकी नवरोज दह कित गसान नम गुनाह यल निस्बत दिवान अमीर अल मोमिनीन यह न पता कि न यह कंस पता यह ना इल्मी बास लगे तक बदल वाव यह न पता कह वन अगर वह तुम अमिस मजलूमस दिजोस नस्बत मजलूम करवो वन अगर तुम मीरास रोटू पन द्रायु 21 मार्च दोपो सुबह पे शाह सुन मुबारक खो बसा मोन कोर कबूल शाह सुन मुबारक जार म गिलो शराब म चेयो गो क्या अगर न ये अमीर अल मोमिनीन सद वाबस्त तहा तम पत यम चीज हलाल कहीं रात खोत वो नो वह द्रामुत डिस्को करान वह डांस करान डांस कर क्या हराम सुद हराम गो फकीर सुन तौजील मसाइल तुलो तक वो डांस कर क्या गो पृछूस यह हराम वह कर अली सदिस नावस पे यह हलाल यह कुछ दीना गो यह कुछ क्या सा वह बनेमुत वह मॉडर्न बनेमुत वह डीजे वल वह दम दम अली पारन पत कर डांस मलूनो डांस हराम यह हराम यह तुम अली सदिस नावस पे करो या बे कुन गेवनस पे करो यह कथा बे खाल फेसबुकस बे लेखन तथ अमीर अल मोमिनीन सद ज़हूरुक ज़हूर गोड इन बेवकूफन पता ज़हूर क्या गो तो विलादत क्या गई अमीर अल मोमिनीन सदिस ज़हूर किस जश्नस नो अंदाज क्या कार्य हराम कर वह अमीर अल मोमिनीन सुन जश्न मनावन हराम कर बे वन पानस गई शी
अगर खुदा इन शियन नाबूदी कर इस्लामस पे थवन मिन्नत यह अगर न कुन जाए आसनी ब्योल अगर गल बेहतर इज्जत बच अमीर अल मोमिनीन असन कत आयत मुताबिक कत हुकमस मुताबिक कत फतवास मुताबिक कुस हिकमतस मुताबिक छु तुम कार कर यह हलाल कह वन नवरोज कर इत गदीर कह यह मार क्या क्या वोन खुदा सद पास बालिग गो यह गई नौ मन तो यह लगो चपात अमीर अल मोमिनीन यह वुच ना दुनिया फेसबुक मा अक्सी खोत यह वुच दुनिया क्या वुच शीम पानस वनान यम हसा कार्य हराम करान बेनाम अली मुर्तजा यम शियन वनकस जागान यम नसीबी यम दुश्मन अली तिमन बनो हथियार ना वनान नम ना मुसलमान ना वनान सोरे डोम यम मुशरिक तिमन जन कर सवाल क्या तुम तुलस वीडियो वर्स इस्लामस मज यम चीज हराम तुम वो अमीर अल मोमिन सद नाव हेत हराम कार कर वो ना गो पे शिया चीन थी वो कुस दी जवाब अतन गई रटन पे दस्तर तो हे वल सा दियो समा जवाब वो कुस दी अत यन ना पगह अत खसन पगह कुर्सियन पे नफर यम अत योर पे वन पे वथन यम हे वह कत मेम्बरन पे खसन वल जवाब क्या दिवान अत कुछ जवाब दी कुछ दी जवाब क्या या नम मरतद दिन करार या बदल कह ना अहम सा अस मज नवरोज सा यम तो कह अगर करो कह परवाह यह लेख यह मोहब्बत वल द्राय यमो डांस वांस कोर यमन हसद अमीर अल मोमिनीन सुन मोहब्बत करान अमीर अल मोमिनीन मगर कुस मोहब्बत यम सद इमाम जमान त कल त्रावान बोन कुन मंद यह मोहब्बत भटकावान इंसान मारिफत वगैरह मोहब्बत आना यह इंसानस खराब सान कर यह इंसानस पन्ने हैसियत बोन वाला यह थवान इंसानस कुन लायक मे नश मसल ये इंसिडेंट हाला वह खोत फेसबुक बाकी खसान ना अम खो तूफान अथ नवरोज कि इत कन हसा दपान तुम वटतो दप यह नवरोज अमीर अल मोमिनीन सुन कम से कम यम पामन पेन न कह ना तथ अलम है अम क्या वोन यह पन्न आबा व अजदादन खिलाफ यह गो समझ तो खुदा सद पास गो पर तो कूत पोर्मुत तह ईरान बास्तान पोर्मुत तह पता यह नवरोज क्या दलील तह पता यह कित कोर इस्लामन कबूल तह पता मुसलमानों कित कोर कबूल यह पता ईरानियों कोरा नवरोज कबूल अम दोस गदीर फजूल फतूरात जानन मज न पारान न समझान न तदब्बुर न तफक्कुर दिल निकली लास्टस नेरा पे यह ٲखरस पे ये कि ये मज अगर पे वाह लाख करो पे तुम जन पृनो तुम क्या जवाब दिव अगर छू मे वन बह दिम सह पे सू क्या सह पे वह प्रत कंस निशान उकन कि यमन दियो सा जवाब यमन वनु क्या ये मारिफत न अमिस अजीम शख्स अमिस अजीम इंसान कि यमिस न जोर बादस पैगंबर अगर मारिफत आहा इंसान कर नमाजन इंसान कर इताअतस इंसान गहा इबादतस
न कि शैतान कारन। अमीर अल मोमिनीन छु इमाम, यह इमाम मुत्तकियन हुंद, यह मौला मुवहिदन हुंद, यह तिमन थप कर खुदायस ताम वातनावान। अमीर अल मोमिनीन छुन सु इमाम शैतानस कुन नी। अमीर अल मोमिनीन सुन मोहब्बत छुन सु इंसानस जलील कर। अमीर अल मोमिनीन सुन मोहब्बत छु यत कौमस आसे इज्जत छु, यह इज्जतस कुन निवान, यह बुलंदी कुन निवान, न कि पस्ती कुन। वन अगर कह पस्त काम करान पे वनान मे अली सुन मोहब्बत अपुज वनान, अमिस पई मोहब्बत क्या गो। मारिफत अव्वलीन पायदान, मारिफत अव्वलीन पायदान। अगर न मारिफत आस गुमराह गो, गुमराह गो। मे कोर गडनथ यार अस अगर तगन वन, जुमल कोर मे गडनथ यार अस अगर तग वन अली अलैहिस्सलाम कुस छु दुनियास गछ अमीर अल मोमिनीन सत मोहब्बत, तिम मुसलमान आसिन या न आसिन। अस अगर तग वन जनाब ज़ैनब कुबरा कस छु दुनिया रोज तम सिंदन कदमन पे, मगर ये तग न जानवो नहीं वनो क्या, वनो कमिस, जबान खोलो कमिस मुतलिक। ये तारीख साज शख्सियत अम सुंद अख नमून रोज़ आशूरा कल तुलान खुदायस को अथ थवान इमाम हुसैन बदनस पे, परवरदिगारा यह कुर्बानी सन कर कबूल। यानी 32,000 लश्कर कला कमाई करान, तुम गो खुश तह कोरकुस तान कारनाम ना कहीं कारनाम कोर। इंसान यह वुच कि यह अत तूफानस वन खुदाया अस द कुर्बानी कर कबूल, यानी क्या अजीम चीज आ। मलऊन सदिस दरबारस मज खड़ा गसान पाम दिवान, या ज़ैनब वुच तो करबला कित कन रंगनो चान बायन, चान शुरन, चान असाबन खून सत वुच तो चे लकटिस बचस कोरुक जबा सर तुल थो। यानी अम सुन अमिस रूहिया फुटराव, ये अमी अली मुर्तजा सूर मारिफत वुचो तो क्या मा रायतु इल्ला जमीला, मैं वुच खूबसूरती वगर कहीं। 1400 वरी गैस वदान यह क्या तथ कर मा रायतु इल्ला जमीला, मैं वुच खूब यह खूबसूरत क्या खूबसूरत चूंकि खुदाय सद खतर यह अतनस ब्या अमिस हमल। 3 हमल पे यजीद सदिस दरबारस, यजीद यीचा कोशिश कर गस कर यूता इम्कानात तिम अन कारस, यीचा हेकत लड़ाव, यूता ताकत अन च हेक सन जिक्र मिटयत क्या मूदुक मकलो च गोख फना। चन जिंदगी कस तान दो रोजो तीतिस काल जिंद यीच काल खुदाय दुनिया खत्म कर तम पे असी। यानी तिम तारीख बनावान ला तमहु जिक्रना, च हेक सन जिक्र मिटयत। नजर क्या यस प्रत लिहाज मुसीबतन मज आमुच वल कनिस ब्रोह कन, यानी अमिस सोरे कोर तागूत कुबरा शैतान सुन असली नुमाइंद सोच वन च हेक सन जिक्र मिट। तारीख बनो अस करू तुम खत्म, वन पक तारीख तथ पे वन चे ये योत पैगंबर सुन नाव गोस रोजुन, चे ये योत आले मोहम्मद नाव गोस रोजुन कहें, चे बासे जर कि न मारन सत मकली ना सो कथा कि यीस कालस यह दुनिया सन जिक्र रोज च गंजराव दो चे कस दो हकीकत। यजीद आज याद करान कहीं।
करान अगर छस मनफी पहलुस वनकस अगर दुनिया तशन सह नमन करबलास मज किरदार सह तिमन हूं तशन अस वन तो यमो क्या ज़ैनब जिंद ज़ैनब जिंद मगर मूजमत अस जिंदन सत वाट अस तरान फिक्र यह क्या दलील अस तरान फिक्र कि अगर कम करान अगर फिक्र करान अगर जिक्र करान अगर अमल करान यह गस तिस आसन कि लुक गस वन मरहबा तुह कम मकतब शागिर्द यम मकतब उस्ताद जनाब ज़ैनब कुबरा यह गस वन चूंकि अमन जनाबन हंद इज्जत परवाह लिजा पन पे करान वन दस्तार वस्तन या रूजतन यमन खुदा पन हाफिज सान सन कहें अगर रोजो या न रोजो यमन पे सान फर्क मगर इस पानस निस्बत दिवान सत जमा इथे कन मुख्तलिफ जायन मनावान रोज वफात जनाब ज़ैनब कुबरा सलाम खूब यम मनावान तिम ज़ैनबी किन ना यम येलि नेरन यिंद किरदार सत गछा ज़ैनबुन तबलीग किन ना यम नुमाइंद जनाब ज़ैनब सन कि थकित कल थोद तुलित वोन तम यजीदस अगर खबर क्या कर सन जिक्र मिटन तमिस कमन पे नजर थो क्या यजीदन पर रूद कुस पे खूब अगर यूत जुल्म जनाब ज़ैनब सलाम कमन पे नजर कि त्रावन सन जिक्र मिटन कतन गुनाहगार बे कम मगर आया पज पे मुबल्लिगे क़याम ज़ैनब जानवो ना जनाब ज़ैनब अच्छा पता यह यूत मुसीबत रटित यह बार कित रोट तम पन्न शानन पे यूत तूफान गसित कित रो सा खड़ा जानवो यम चीज ना तो हमनी मोहब्बत वाले दर असलियत मज गो तिमन सत गो तीन खो थद सोन उश गि सोरे मोहब्बत वोल उश आसन सोन उश गि मारिफत वोल उश युस मोमिन जानन यमिस मोमिनस मारिफत इमाम हुसैन अलैहिस्सलाम तमिस इमाम हुसैन मुसीबत वनान तमिस सोरे हुसैन वनान तमिस सोरे इमाम हुसैन ब्रोट कन ओतान गो सारी वात तेल क्या फायदा आव इन मजलिसन तेल क्या फायदा आव जिक्र हूं तेल क्या फायदा आव मरसियन ये तथ मकामस वातो कि ज़ाकिर वाइज मदह वोल मनकबत वोल यम सात लफ्ज हुसैन वन अस गि करबला तो अमिच जिम्मेदारी पानस ब्रोट कन अस गि बासन कि प्रत दह जवाब दे जनाब ज़ैनब कुबरा क्या तम सज अलम अस नखस तुझ कार करान मजलिस करान महफिल करान यह सुई इदाम तमे कारुक इदाम युस कहमी जनाब ज़ैनबन पन्न नखन पे यीतिस कालस न अंद वातन त्रोवुन न कहीं पन पान दुतुन जू दुतुन मगर कम त्रोवुन न अस नश क्या तवक्का बह द्रायस यम दुनिया द्रायस बह वम मे पत रूद मेन शीर यम मे पत रूद तिम तन क्या ज़ोहर आशूरा शब शाम गरीबा या कहीं नेरन विज कोत गई वाद कतनस कोर
इमाम हुसैन बदन पे याबा अब्दुल्ला कस आराम सान सह बेह आराम सान युस चे इनकलाबा उनुत यीतिस कालस न बह दुनिया वातनाव बह बेहम छप हकीकत यस अलम फुरातस पे पेमज अलम तुज तम थोद अलम तुज तम थोद अलमदार बनी अंद वात कान पे दोपन अस मानो शियो वो हवाल तह यह मीरास यह इनकलाब यह अजीम मिशन हुसैन सुन अत प्रत वक्त ज़ैनब सं जरूरत बह हेक ज्यादा काल जुदाई बर्दाश्त करित मे लकचार पे ता करबला तान अकिस शख्सस सत मोहब्बत कोर्मुत इश्क कोर्मुत सह गो बोय हुसैन इब्न अली यह द्राव बह हेक ये रोजित ज्यादा काल हेक बह ये कर मगर यह कार युस मे तुल युस मे जिम्मेदारी तुज यह प्रत वक्त जरूरत लिजा तुह करजो काम तुह तुलजो यह मेन अलम पन्न शानन ये बसान ये जिंदगी करान तिमन जायन वनजो करबला क्या बह वन पन्निस बॉय सबस बॉय सबा वुश तो वाद मा कोरुम गलत मे युस वाद चैनिस बदनस पे कोर गलत मत रहा बह अख ज़ैनब बह अक तनहा गाहे चपात लाया गाहे तजियात लाया मगर अलम थो बह सबा मे गन चैनिस मुलाकात मगर तीत्या ज़ैनब बनायु तीचा लश्करा करम खड़ा च वो दुनिया मज कून कुन जाय यस न हुसैन सारी तम अगर खबर क्या करो अस पन पान अत लगमुत यह करान क्या वह ज़ैनब ान किरदार ज़ैनब वह मानो शियो नाव थोवम हुसैन सुन नाव मिट्यो न इमाम बार बनयु अजा खान बनयु प्रत कह अत बह राजी मगर किरदार तो थोम मे कस वोनमुत कब्र ये मरो अस कह युन दपन मबर परवाह ज़ैनबन चे सलाम सोज कह गस वन ये सारी चलान पन्न पन्न गरन असो तनहा अत कब्र मज उम्मीद कहज आमन जिंदगी गुजरमुत तम पत गसन यी दपन गसन गम बार ऐ कम कर्मुत सह क्या गम बरान दपो कुनी जनी रूद यम सिंद खतर सोरे कोरुम नेचु सह द्राव युस मोल वदान माने बेमार पे सह चोल हमसाय यमो त्रोवस बह कुन जोन ये वरानस मज अत कहन कह गस वन गम बार यम सज अलम च तुजित तम सलाम सूज न सलाम दोमुत माने दोस्त यम पत गई जिम्मेवार यम मुसीबत च ब्रोह कुन इन यम मरहल च ब्रोह कुन इन चुक कुन जोन क्या चे दुनिया मज त्रत आखरत मज कत त्रो
कम से कम गस ना यह आलो कुन जाए गसुन अगर नहीं गस तेल क्या कोर्मुत तेल क्या कोर्मुत यह जिम्मेदारी वना नौजुबिल्ला वनो थो मिनत जनाब ज़ैनबस ना नजात अथ मज फख्र जानान कि परवरदिगारा यूत्या गुनाहगार कुन लायक कि अम सुन नाव हेवान अम सुन नाव हेवान यह अजीम शख्सियत खुदा करिन बिपास जनाब ज़ैनब सारे गुनाहन गुजरान सन जमी हाजात करिन रवा बेमारन बख्शन शफा सु आलम करिन सान खतर रुत यह अजीम शख्सियत यीचा शख्सियत अजीम अगर अमिस मामूली मुसीबत यह संभूल वह यमिस लक्चार पे मुसीबत अगर तुम पर्व जनाब ज़ैनब कुबरा तुम वो कि खुशी अम जिंदगी मज कहें तुम हेको सवाल कर क्या बाजी लम्हा आय ना खुशी हाँ बिल्कुल आय क्या आय मगर यम अमिस ब्रोह कन ना मसलन इंसान सद जिंदगी मज खुशी हुंद मौका आसान ये सु खानदर कर तमिस बच यह खुशी हुंद मौका मगर यह सह मुखदरा यमिस गोडनेथै वोनमुत क्या गस अमिस खुशी ब्रोट ब्रोट कुस खुश गसमतिस सईद शुहदा यह अमिस हेर पे बोन तान नजर त्रावान सारी खुशी गसान अमिस इत वन उम्मुल मसाइब कह अम मुसीबतों वगैरह वुचमुत कहें मुसीबतों वगैरह वुचमुत कहें तुम जिंदगी हुंद पहलू जनाब ज़ैनब सुन तुलो मुसीबत मुसीबत अमिस अकिस खत मुसीबत पेमुत खुदा कर अमसी उम्मुल मसाइब सद बरकत सारनी जियारत कब्र जनाब ज़ैनब नसीब यह आज यानी यथ वनो ज़ैनब गई आज़ाद हकीकतन इत बाजी उलमा वनान तम ताबीर इत करान कि जनाब ज़हरा सलाम अलैहा कोर तमन्ना मर्ग यम दो सह यम दुनिया द्राय तम खुशी तम दो क्या यम सिंद नेरन समिस दुनिया अन गुट गो सह द्रामज वो तमिस मुलाकात कर तमिस बाब सुन मोहब्बत बाब द्रास यम दुनिया तम पत बास दुनिया ठीक सह दुह कर परवरदिगारा मे सोज वो मौत ये दुनिया कदर तर्स कहें पे वो तम सुन यह वफात नजदीक नजदीक आव सह खुश गसान तन मे गसन बाबस मुलाकात जनाब ज़ैनबस सारे गसन मुलाकात आज तम सन रिहाई वो सह गई आजाद इन दुनिया नस वदन नस करबला को नजर त्राव सह दर्द तमिस रूद आज ग आजाद आजाद गई इमाम हुसैन इस्तकबाल बाब अली मुर्तजा इस्तकबाल दद फातिमा ज़हरा इस्तकबाल बड़ बाब रसूल खुदा इस्तकबाल अम खुद खुशी जनाब ज़ैनबस मगर सान खतर गाम कि यह कूर फातिमा ज़हरा सुन गर बेहा सख शांद मरिहा पन्ने गर मुसीबत काफी यीत्या जनाब ज़ैनबस मुसीबत आय यम काफी पे वनान करो 15 रजब
हजरत ज़ैनब सिंध कब्र पे दर्द दिला करो दपान गु शाम इंसान दिमागस फूर कि शाम क्या कर क्या ना पता यह तथ दफान यह तथ दफान इंसान पता मे दोप शायद मा त्रुक शायद मा आखिरी अयाम अम कड़मित आराम सान अम पे सूज बे तूर खुदा बेहतर जाना कित ज़ाहिर गसान पत अम सस अत जरियस ब्रोह कन रोजान तिमन कुस हाल गसान सह जान खुदा तिमन कुम तसव्वुरात आसान यवान तिमन कुस करबलो कुस मंजर ब्रोह कन तिमन कम फरियाद कनन आसान गसान सह जानन तिम खुदा करतन अस त नसीब अस त गसान लिजा अम सज जिंदगी यह मुसीबतन हज अकिस शुरिस सारी खुद मुसीबत बोड़ ये तमिस या मोल रा या मोज वो इत जनाब ज़ैनब सुन बोड़ बार मुसीबत ये तमिस दद यम जहान गई क्या लकट 5 वरिश कूर बे आव यह मुसीबत अम ब्रोह मुसीबत उज़मा आमुत पैगम्बर यम जहान गोमुत तमाम मुसीबतन लोग अमे दो कून वन जनाब ज़ैनब गई यतीम यह अम सुन मुसीबत मगर अगर न जसारत गो ये मे बासान अमे दो मुसीबत क्या बड़बाब सद वफात पत दद हंदिस वफातस तान यीत्या मुसीबत अम वुच अम तम दो शुक्र कोर्मुत ये दद सान पच पे वुचमुत आराम कोर ये दुनिया कर कदरा कस वो आरामस मज क्या यह लकट कूर छना वुछान यह वुछान तम मुसीबत यह वुछान क्या आव पेश यमिस म्यान दद 18 वरिश यह कित गई 5-7 दोहन ज़ईफ यह कित जन बासान 60 वरी अमिस वोस यमन कचन तान दोहन यह वुच जनाब ज़ैनबन अछो जनाब ज़ैनबन अछो जनाब ज़ैनबस जिंदगी मुसीबत क्या तम वुचमत असल दोह तम वुच मुसीबत दुख तम वुच पन बड़बाब रसूल खुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यवान अम सुंद गर पत पान न अचान अंदर कह पत कर सलाम अस्सलामु अलैकुम या अहल बैत नबुव्वह शायद कुन दह यह गसान कि हजरत ज़हरा सलाम वन अमिस कूर थोद पत ये बड़बाब दरवाज त्राव रसूल खुदा मालिक सरसी अमिस इजाजत हन कह मगर यह रुकान दरवाजस जनाब ज़ैनब पे जवान कचा अजमत मान माज कचा अजमत ये गरस कि रसूल खुदाय सुन सह पाने अचान योर कम काला गो शोरा गो नबर की अम 5 वर्ष कोर वुच शोरा गो नबर की कंस होक न इजाजत था कि अत बरस गोंडुक नार पैगंबर वनान या ज़हरा बह अंदर बह असहाब रसूल खुदा वनान गंडो दरवाजस नार अगर न दरवाज यल त्रा हजरत ज़हरा सुन यम दुनिया गसन जनाब ज़ैनबस मुसीबत पैगंबर पन्निस असहाबस सहाबियस अचान यह सहाबी उन यवान या ज़हरा दरवाज खुला बाबा कुनी जनी छु ना मे ब्या मे सहाबी ठूरो मिनट दरवाज खुल या ज़हरा क्या मे चादर पे त्रा या ज़हरा यह उन अमिस बीनई कह
बाबा मिशना उच यह जनाब ज़ैनबन या बूजमुत या वुच यह अज़म अख वक्त वुचन यह पन मोज छान फिजा चादर आन जहरा गसन कोत बह नीर मस्जिद अली न्यूक रज कर यह वुचान कि म्यान माज क्या पे वुचन यह वुचान कि मेन मोज कुनी कूर पैगंबर खुदा जुल्म कर यह मेनिस बाबस कि याली कब्र हुंद निशान थन कुन युत वनक मे यू जनाज कर युत वनक मे यू कफन कर ना पाने कर्जी आसी कर पत तुजक शुर मेन यतीम यम कर तशी जनाज मे सज लहद मज पत मिटज अमुक निशान यली जनाब ज़ैनब वुचान आम इंसान सुन जनाज वथान तथ लुक जमियत पत पकान सह नजर करान म्यान माज क्या खता तम कुस खता कोर्मुत कि सह पाने वसीयत करान मे करजो न तशी जनाज मे करजो रोतले दफन यह जनाब ज़ैनब वुचान हालां करबला थोद सह इंतहा मुसीबतन यह नीरान यमो मुसीबतों यह वुचान इज्जत आबरू तह मुसलमान जिल्लत तह अमिस मुसीबत यह दपान बाबस बाबा बह गहा दद फातिहस शेर खुदा खैबर शिकन ज़ैनब दोहल गई रोतल गई सवाल क्या कर कमिस वन यम सज दास्तान बूजम कि मुसलमान ये सख्त तरीन मुसीबत पेवान मोन बाब ब्रोह कन रोजान अमिस नश बाब आलम ये वुचान जनाब ज़हरा पत वन अमीर याली क्या छप कर वुचान मे क्या पेश यह ज़ैनब त्रावान नजर बाबस कुन बाब वदान ज़हरा सब्र कर ज़ैनबस क्या गसान यह सुई बाब ये कम मरहल तय कर यह सुई बाब यम सारी खोचान आज छप कर बे पन्नस अयालस वन सब्र कर अगर न सब्र कर बाब सुन दीन रोजी न हमसाय अमीर अलमोमिनीनस दपान जान ज़ैनब कस गई दपान मे गई 15 वरी हमसाय अमीर अलमोमिनीनस मे बूजमुत अलियस कूर नाव ज़ैनब वुचमुत छम आज तान कह मे वुचमुत आज तान बाबा वह गयस बह यीचा बड़ बह हेका पाने नीरित दिल गसन जियारतस बड़ बाब सद कब्र पे बह ना कूद ना दोहल नीर जम न कि रात गस मदीन शंगन पत नीर ज़ैनब वन पर्द रुस्त बाबा पर्द छुम ना कूद मे खुश करान नामहरमन पे चैनिस पर्दस कुन नजर ज़ैनब बाबा मकर छुम गसन रोतल गसान बड़ बाब सद कब्र पे दद हिंद कब्र पे रोतल गसान करान जियार बाबा कुनी जनी गसान ना या हसन या हुसैन या मोहम्मद बेन रुजो अंद अंद ये बेन नेरो जियारतस अमिस रुजो अंद अंद बाबा क्या युत नाम महरमन अथी रोतुल
कहीं न वुछान, कहीं न ज़ैनबस वुछान, सारी शेंगित, मगर अमीर अल मोमिनीनस न गैरत दिवान इजाजत ज़ैनब नेरी इत कहीं ना अमीर अल मोमिनीन खुदा बेहतर जाना ये करबला वोत ये रोज आशुरा ताराजा वुछुन ये खीमगाहस लूट कोरुन ये कल पे चादर नी हज अरे साथ कम फरियाद आसन यह पले इथे कन आसन मा वोनमुत अली मुर्तजा बाबा आज न बय याद आस ना प्योमुत कूता एहतराम ओसुम बाब करान आज कत बाबा कत आज मे कहीं बे दुहुल सारी वुछान आज मे कहीं खुदा जाने हाल अली मुर्तजा यम सात पन कूर इत कन आसन वुचन यम सात पन कूर इत कन आसन वुचन या अली कूता एहतमाम करान पर्दु दपान रोतल नीवून बे रूजूस अंद युथ न मदीन कन लुकन नजर पे पर्ददार ज़ैनबस युथ न मदीन लुक वुछन कद कामत ज़ैनब सुन तुह रूजोस अंद या ज़ैनब ये बाजरो मज कड़ा क्या हाल चोन यम सात द्राय तमो बाजरो की कमिस तुत फरियाद मदीना सा बय सबस कुर्ता आलो तब तस बय सबा कत शुक आज सै रोत ओसम सत पकान सुक ना आज वुछान सारे बाजार कित कन द्राय ज़ैनब फरियाद आसन कोरमुत नजह कुन मुश्किल कुशा बाब आज कत आज मा चादर ज़ैनबस आज मा मदीन च गलीर बाबा चे कित कन आराम नजर आसस पेमस नाइजस कुन नजर आसस पेमस नाइजस कुन बय सबा रवा छा बेनि नेरी इत कन
सर सईद शुहदा वदा जार जार वदा सपमा कर कुन सात उशमा रुक्यो क्या शायद माशा तमिस ती पेवा याद शायद माशा ती पेवा याद खुदा बेहतर जान मे पता खुदा बेहतर जान हाल जनाब ज़ैनब यमो बाजरो द्राम सर अना नजदीक नजदीक गाहे थवान एक सुन सर गाहे थवान एक सुन सर ताकि लुकन पे नजर नमन अहल बैतन कुन लुक वुछन लुक असनक जनाब ज़ैनब सर मनु नजदीक यम थवुक दूर अस तक लिबास तुत लगित कह अस तक चादर कलस पे कह नमा गैरतमंद बय यम सन बय ना बेगैरत यह सर क्या करन ज़ैनबन ये अब्बास ने सरस को नजर आज कर याद माशस पेमुत यह सह कदावार बोय युस रच करान सदा माशस म्यान अलमदार बाई म्यान कदावार बाई कित कन ओय आराम कित कन ओय आराम कित कन चुक पकान नजर चुकना करान तु चुकना वुछान मे ना अंद अंद कहीं बाचस ननिसे वोटस पे सवार सर बाजार वाय कलस पे छमन चादर
Anacı Zeynep'e. Damar halkı. Cenab-ı Zahir'e Müslüm'ün beyakası falan. Müstekim. Müstekim. Sahip beyakası.